संगवारी हो, वीडियो ला लाइक नहीं करे हव तो लाइक करा, और सब्सक्राइब नहीं किया हो तो सब्सक्राइब करा। तो सब्सक्राइब वब्सक्राइब हो गए, तो चलाओ अब आगे के वीडियो ला दिखाओ। तड़फड़ छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आज हमन कहाँ आए हन? श्याम टाकीज। श्याम टाकीज में आए हन और आज हे 17 तारीख, और 17 तारीख के हमन का करे आए हन, बता तो। तही बनबे मोर दुल्हनिया के कट ला देखे बर। त तही बनबे मोर दुल्हनिया के तो कट आउट पोस्टर लगे हे, तेकर हमन व्लॉग शूट करे आए हन। शाबाश बेटा। तो साथ में भी हे, एला तो जानतेच हव, कोन हे तेला। हे। बने रहो हमन के व्लॉग में, आप मन ला ए टू जेड का का सीन हे और का का सिस्टम हे, सारा चीज ला दिखाबो, बताबो। और ट्रेलर ला आप मन नहीं देखे हो तो उहू ला जाके देखू बिल्कुल। तो तड़फड़ में आप मन जल्दी जल्दी करके देख डारू। तो चलो जी, लेट नहीं करन आप मन ला, और ऐसे भी गांव चल दे रहे हों, त 15 दिन बाद आए हों, 15 दिन बाद आए हों, तकन टाइम हो गए और कई ठन मीटअप ला हमन भुला गए रहेन। क्या बोला तूने? तेकर वजह से ना हो। ए, खजवात हे गा। त अच्छा, एक बात बतावा हमन ला, हमन के दोनों के कोई जोड़ी कैसे लगत हे, तेला कमेंट करके जरूर बताए करो जी। अउ जौन जौन मतलब वीडियो में भी गलती नजर आथे आप मन ला कि ये सीन में थोड़ा ये होना रहिस हे, वो होना रहिस हे, ऐसन, त हमन ला कमेंट करे करो, हमन ओमा अउ अच्छा से बनाए के कोशिश करबो। कैसे राधा? ठीक है, समझ गया। और राधा आगे के कहानी थोड़ा थोड़ा बताही, तो लेवाओ एकरो से बात कराओ आप मन। तड़फड़ अगर चैनल में नया हो जी तो तड़फड़ सब्सक्राइब मारे कराओ, वीडियो ला बिना देखे लाइक कर दे कराओ। राधाओ के ला, हमू मन के ला, गरीब लइका भाई रे, सपोर्ट करो जी गाइस। तड़फड़ चलो आप मन ला दिखाता। त संगवारी हो, मैं कैसे दिखत हूँ आप बताहू, और आप मन ला दिखात हूँ, तही बनबे मोर दुल्हनिया, मैं नहीं बनत हूँ। क्या बोला तूने? मैं आप मन ला दिखाऊँ सिर्फ। अच्छा। संगवारी हो, एक ये हवे तही बनबे मोर दुल्हनिया के पोस्टर। त संगवारी हो, ये जो पीछे मा जो पोस्टर बने हे कट आउट, वो हर बने हे 30 फीट के बने हे पूरा, और यहाँ उहाँ के जात ले बहुत ऊपर हे, काबर हमन के मोबाइल कैमरा मा कवर नहीं हो पात हे। आप मन ला बैकग्राउंड मा चला के दिखाबो पूरा म्यूजिक सिस्टम के साथ, ए टू जेड, है ना। तो अभी हमन आए हन तही बनबे मोर दुल्हनिया के कट आउट देखे बर आए हन, अउ ओकर पूरा पोस्टर मा। और अगर आप मन ट्रेलर नहीं देखे हो तो जाके देखो ट्रेलर हा, ये दे अब चलने वाला है, दिखाओ। त संगवारी हो, आप मन ला मैं हा नीचे से दिखात हूँ, आप मन देखो तही बनबे मोर दुल्हनिया के पोस्टर के कट आउट। और ये हर हे श्याम टाकीज मा, और काफी बहुत लंबा चौड़ा है भाई। यह तो पूरा मोबाइल मा तो एक ही बार कवर नहीं हो पात हे, है ना? कैसे राधा? तो ये हरे संगी हो कट आउट के पोस्टर, और यहाँ पे लगने वाला है 19 तारीख के। का लगने वाला है? तही बनबे मोर दुल्हनिया। त जैसे ही आप मन पीछे साइड देख सकत हव, एती ला नहीं गा, एती ला। ये भगवान, क्या जुल्म है। त बहुत बड़े पोस्टर है, काबर मोबाइल में कवर नहीं हो पात है, है ना? त हमन तो आत हन भाई, तही बनबे मोर दुल्हनिया देखे। अउ आप मन कोन कोन आवत हव, अपन अपन दुल्हनिया ला धर के बतावा। अब जेकर नहीं होई ते कैसे करही? एला बता, दूसरा का धर के थोड़ी ना आही। हाँ यार, गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड नहीं है, का निपोर हो। ए, don't worry, Radhe राधे कहो। चकाचक रहो। हाँ मेरी जान। त भाई बहुत दिन बाद हाँ मेरी जान वाला वर्ड ला मैं बोले हूँ। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। और जेकर गर्लफ्रेंड नहीं होही त अकेला आ जाओ भाई। अगर आप मन के पास तही बनबे मोर दुल्हनिया मतलब गर्लफ्रेंड नहीं है, त अगर आप मन आहू त हमन आप मन ला जरूर मिलबो। हाँ। त हमन यहाँ मिलबो त हमन के संग में बैठ के देखू आप मन का देखबो। तही बनबे मोर दुल्हनिया। ठीक है। तही बनबे मोर दुल्हनिया ल देखे के बाद मैं 100% कह सकत हूँ, जेकर गर्लफ्रेंड नहीं है ना, हाँ। जाने राधा, ते हा जरूर बन जाही ओकर, लेकिन ओकर बर का करे पड़ही? तहीं बनबे मोर दुल्हनिया के पिक्चर ला देखे बर आए लगही। त संगवारी हो, तड़फड़ गर्लफ्रेंड बनाना हे, त तहीं बनबे मोर दुल्हनिया ला देखे बर आना हे। हाँ, त मैं का कहत रहे हूँ, और बहुत कुछ आगामी फिल्म भी आने वाला हे। काबर हमर छत्तीसगढ़ी पिक्चर बहुत ज़्यादा अब जोरों शोरों से चलत हवे। ये भी मीटअप में जाथे, त स्टार मन से भी मिलथे, त थोड़ा एक्सपीरियंस ला शेयर कर तो हमर ऑडियंस ला कैसे लागथे? बहुत अच्छा लगता। बहुत अच्छा लागथे। हाँ। अच्छा, एक बात बता राधा, जेकर फैमिली सपोर्ट नहीं कराए, ओला का करना चाहिए? Good question. जब तक फैमिली वाले मन के हाथ नहीं रहे ना, तब तक आगे नहीं बढ़ सके। हाँ, त फैमिली सपोर्ट हर बहुत ज़्यादा जरूरी हो जाथे संगवारी हो। काबर बिना सपोर्ट के कोनो आगे नहीं बढ़ाए। त तुमन ओ दे देख, मैं अभिच्चे कहेंव ना राधा, एमन देख ना लाइक नहीं करे हे अभी ले। चलो जी, लाइक मारो तो। लाइक करा संगवारी हो, तभी तो आप मन के तरफ पहुँची हमन के वीडियो हा। हाँ, सब्सक्राइब करहू तभे तो हमन के झट से आही वीडियो ला, तभे तो फट से देखहू जी, है ना? हमन के नवा नवा वीडियो ला, नवा नवा ब्लॉग ला, कहाँ आथन, कहाँ जाथन, है ना? वो सारा चीज आप मन ला ए टू जेड हमन के ब्लॉग में देखे बर मिलही, राधा सीजी ब्लॉग में देखे बर मिलही, तड़फड़ छत्तीसगढ़ ब्लॉग में देखे बर मिलही, नवा नवा मीटअप, स्टार कास्ट मन के इंटरव्यू वगैरह सब चीज देखे बर मिलही जी। त तड़फड़ सब्सक्राइब मारव ना जी। त संगवारी हो, तभी हमन ए मेरा रील्स शूट करबो, तहीं बनबे मोर दुल्हनिया मा, है ना? और अभी एहर गाना वाना ला खोजत हवे, वो गाना ला मिल गे, त गाना ह मिल गे संगवारी हो, त लेवाव देखाव, तहीं बनबे मोर दुल्हनिया के हमन के डांस वाला वीडियो, मेरी जान। हाँ, मेरी जान। तथा माँ कसम गोरी वो, तहीं बनबे मोर दुल्हनिया। त संगवारी हो, ये ह रहिस हे आज के छोटे से ब्लॉग। कतेक बड़े ब्लॉग? बहुत बड़े ब्लॉग गा। त आप मन आहू जरूर 19 तारीख के तहीं बनबे मोर दुल्हनिया देखे, इहाँ उहाँ के जात ले। और जेकर जेकर करा गर्लफ्रेंड नहीं है, तिहू मन आ जाहू भाई रे, पिक्चर देखे के बाद मिल जाही। कैसे वो? हाँ, त पिक्चर देखे के बाद मिलही, पिक्चर देखे के पहली नहीं मिले। त चलाओ, आप मन ला मिलबो सीधा 19 तारीख के तहीं बनबे मोर दुल्हनिया वाला सीन में जी। और मया दुलार दव, सब्सक्राइब वब्सक्राइब कराओ, अउ हमन ला बतावा आप मन ला कौन कौन से जगह लोकेशन मा अउ देखना पसंद हवे, त हमन वहाँ जाके वीडियो भी शूट करबो, आप मन ला वहाँ के चीज, सुंदर सुंदर दर्शन भी कराबो, है ना? और संग मा राधा भी है, तो भाई सब ला सपोर्ट करो इहाँ उहाँ के जात ले। तो ये रहिस हे आज के छोटे से ब्लॉग, और चैनल मा नया हो तो सब्सक्राइब कराओ, लाइक कराओ और बेल आइकन के बटन ला दबाओ। हाँ, तो राधे राधे कहो। चकाचक रहो।